सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। सबसे पुरान क्रेटर पर उतरल हल चंद्रयान 3। जम्मू के कठुआ में भाषण देइत कांग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे के तबीयत बिगड़ल। आज से राहुल और प्रियंका हरियाणा में करतन विजय संकल्प यात्रा। तिरुपति प्रसाद मामला पर आज सुप्रीम कोर्ट करत सुनवाई। दिल्ली के पूरा आतसी मंत्रिमंडल दिल्ली के सड़क पर घूम घूम के सड़क के लेल जायजा कहलन कि दिवाली से पहले सड़क के सब गड्ढा भर देवल जाए। हिजबुल्लाह चीफ नसरुल्लाह के मौत पर लखनऊ में भी शोक मनावल गेल। बगहा में गंडक, बेलसंड में बागमती तटबंध टूटल। बिहार के 20 जिला में बाढ़ के खतरा मडरा रहल हे। बाढ़ के लेके एनडीआरएफ और एसडीआरएफ अलर्ट मोड में है। नालंदा जिला के इस्लामपुर के अंचलाधिकारी रोहित क्रांति दास अपन पद से दे दिलन इस्तीफा। इजराइल लगतरिये लेबनान पर कर रहा है हमला। इजराइल यमन के हुती विद्रोही पर भी कैलक हमला। नेपाल के 56 जिला में रिकॉर्ड बारिश से बाढ़ के स्थिति गंभीर। 54 बच्छर के रिकॉर्ड टूटल। हाशिम सफुद्दीन के बनावल गेल हिजबुल्लाह के चीफ। ईरानी संसद में इजराइल के खिलाफ कैल गेल नारेबाजी। ईरान के अलावे दोसर देश में भी इजराइल के खिलाफ हो रहा है प्रदर्शन। उन्हें रूस यूक्रेन पर हमला रखला के जारी। पितरपक्ष के 14वां दिन लाख से बेसी पिंडदानी कैलन पिंडदान। पर्यावरण संरक्षक, साहित्यकार, संगीतकार विपिन बिहारी पिंडदानी के बीच सुरमे से कर रहलन है पौधा वितरण। अबले 1100 पौधा के वितरण पिंडदानी के बीच कर चुकलन है। आज पिंडदानी गया जी में मनौतन पितृ दिवाली। गया टीसन पर 52.83 लाख रुपया नगद के साथ झारखंड के सुमित के कैलक पुलिस गिरफ्तार। और अब कुछ खेल के समाचार। कानपुर में दोसरका टेस्ट के तीसरका दिन भी एको गेंदा न फेंकल जा सकल, मैदान हलक गीला। श्रीलंका न्यूजीलैंड के एक पारी और 154 रन से हरा के सीरीज पर जमौलक कब्जा। उन्हें दुनिया भर के महिला क्रिकेट टीम T20 विश्व कप खेले लेल बेताब दिखाई पड़ रहलन है। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।